आपिया बाड़नी बहारा में शशि बाबा हर चैत के लहरा में अरे पिया बाड़नी बहारा में दर्द उठावे पूरा अवैया रे चैता कैसे कैसे होई है कटनी आ एही बात के भइल सोचनी कैसे कैसे होई है कटनी आ एही बात के भइल सोचनी काहे कि आइलनी नानन दो के भैया रे चैता जिंदगी बड़ी लागे बाऊ अमनवा करे खाली माहू जिंदगी बड़ी लागे बाऊ आहे मन करे खाली माहू तहिया सुख के हो गईली खटैया रे चैता अरुण बिहारी के आशा कबले देखिए विधाता बरमाई हनुमानगंज बलिया रमेश यादव जी पुरस्कार देनी प्रणाम बा बिहारी के आशा बोले देखिए विधाता गोपाल जीवन गोइल नीर दैया रे चैता कल के राजा जी मैं लोग के खेत कटा के घरे आ गइल हमनी में बुझाते कि साढ़ भैंसा चर जी है सो कहले रह चैत में अभी तक कइला ना मैं लोग के खेत कटा गइल बाद में आइए के का तू करबो बाद में आइए के का करबो एक लाइन में कहते रे का शशि बाबा चैत पिता का करबो परदेसी बाबा हमारा से खेत ना कटाए परदेसी बाबा हमारा से खेत ना कटाए
हजारों हजार के पुरस्कार हमारा भाई बोक्सा पंचायत के माननीय सुरेश मुखिया जी और हमारा जगदीशपुर बक्सर से शशि बाबा 500 रुपया के पुरस्कार देने हम प्रणाम करबे धरती के जय जयकार रही। और अतिया कहते के राजा जी आज तक हम कुल काम कैले नहीं हर में आज कोई निकटनिया आज तक ले नैहर में ही कुल काम नहीं के कैले नैहर में आज लेना कोई निकटनिया कैसे बांध बोझा कैसे धर करतनिया कैसे बांध बोझा कैसे धर करतनिया अरे धर करतनिया ए राजा जी चैत कलयुग में जोर जिया हुक में चैत कलयुग में जोर जिया हुक में देह सुख है वही लिखताई परदेसी पिया हमरा से खेत ना कटाई परदेसी बलम हमरा से खेत ना कटाई गीत के लास्ट भाव भाई सुनील जी अइले तो हमारा ना बुझल कि यूट्यूबर वाला भाई पर काहे खिसिया गेले कहले कि तोहरो लोग से चंदा लेवे के चाहिए ये लोग बाकी तोहरो लोग से पैसा लेवे के चाहिए ये लोग बाकी इहे लोग बाकी गोवल बक्सर में रहता रह के नहीं के जानत ई लोग छोड़ दी देश विदेश के लोग जानी जाए ये लोग बाकी ढेर लोग ऐसे फायदा यही लोग के नहीं खे फायदा ब्यास लोग के भी बाजे करा के केहू नहीं खे जानत यूट्यूब के माध्यम से पूरा लोग जाने लगा ओकरो के मार्केट में लोग ओकरो के तू कहत रहे कि काहे के तू लोग ई तारा लोग के फायदा बा हमनी के फायदा नहीं अरे ये इनका रहने हो गइल है हमरा भैया हरे राम जादव जी हरपुर के माध्यम से पुरस्कार देने प्रणाम बा है गीत के लास्ट रोजे गाँव नहीं भी कहले कि 20,000 रुपया हिजा मिलेला कमाए के चाहिए तारा गिने में गलती भइल हमनी के सुमिरन में 15-17 मिली गई हां ई दूसरका ताल हो एगो गीत गौने 3-4 हजार रुपया ओहो में मिलल है 20 कबे पूज गइल बा हां हां ई भइल कि तोहरो कुछ आ गइल हिसाब पानी के काम भाव कोनो बात नहीं अरे वही खातिर दौड़ते बड़े अरे मान ली कि इनका के पैसो देब तो पैसा बेकारे जाए कुल दारू पी चल जाई भट्टी में लास्ट गीत के भाव खैर छोड़ी भाई हमें कोनो बात नहीं के आ वो हमारे टीम से गौले है कुछ कहल भी ठीक नहीं हां ना लास्ट गीत के भाव जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना भीजता ते चोली टप टप चुएला पसीना भीजता ते चोली टप टप चुएला पसीना अरे चुएला पसीना कमलदेव भैया एगो माला से स्वागत कर खड़ा होके बहुत हमारे बड़ प्रेमी हमारा गुरु भाई भी बानी हमारा राधा कृष्ण व्यास के शिष्य बानी हम प्रणाम करतनी ए धरती के जय जयकार बहुत बहुत पुरस्कार हमारा संग्रामपुर निर्मल जी के माध्यम से मिलल हार्दिक स्वागत अभिनंदन वाह वाह और उड़ा बिहारी कैसे मन के संभारी उड़ा बिहारी कैसे मन के संभारी गोपाल बिना अपना रहाई
सुरेश मुखिया जी के माध्यम से पुरस्कार पा गोपाल विनय बान रहाई परदेसी पिया और हमरा से खेत न कटाई परदेसी पिया हमरा से खेत न कटाई हमारा से खेत न कटाई हमारा से खेत न कटाई परदेसी पिया हमारा से खेत न कटाई। उमेश यादव माननीय मुखिया जी बोक्सा के माध्यम से मिलन हम प्रणाम करतनी। अब एगो भगवान कन्हैया के हमने के तनी चैता हो जा आऊ है पहन के खाड़